इनका वीडियो में रउआ लोग के देखैले कि पूजा समाप्त हो गल। अब देखाव तनी कि रात के जोन व्यू बाटे कैसन दिखाई देवला हमनी के पंडाल के। तो इहे देखेला हम चल जानी जहाँ सरस्वती जी रखायल बारी। ठीक बात तो पंडाल के नजारा रउआ लोग देखल ही होखे, लेकिन रात के जो नजारा दिखाई देवला पंडाल के बहुत ही आकर्षक आ सुंदर लागला। चली सुंदर काहे ना लागी, काहे कि हमनी के गांव के लड़का बहुत मेहनत कैले बा जा लोग सादा प्रेम से कौनो काम करेम तो अच्छा होला। बस माई कृपा बनैले रखस अपना बेटा पर। लोग लोग के सामने हिंग ब्लॉग्स आवत रही आ केहू कुछो कही ऐसे कोनो दिक्कत नहीं है। कहे वाला लोग कहला का कहल जाओ, काले हमनी के माई छोड़ के हमनी के चल दी हन आजे बरबारी। काले भसावन बा आ काले जरूर लोग शामिल होगी। नवयुवक पूजा समिति सलेमपुर गरखा की बार टाइम के कमी से हम पूरा क्षेत्र के पंडाल ना देखा सकनी, लेकिन अगला बार सरस्वती मैया के हमरा ऊपर कृपा हुई तो पूरा जरूर देखाएब। जाते जाते ब्लॉग्स के अंत करते करते एक बार बोली जय सरस्वती।